बच्चियों पर सिनफी नाबराबरी के खिलाफ मनाए जाने वाले 16 डेज ऑफ एक्टिविज्म के सिलसिले में समाजी तंजीम Advocacy Research Training and Services Arts Foundation के project Women Voice and Leadership के तहत मज खजरी जिला मीरपुर खास के तालुका कोट गुलाम मोहम्मद की यूसी डेगान भरगड़ी के गांव मोलचंद कोहली में बारिश से मुतासरा औरतों, लड़कियों और बच्चों के उदास चेहरों पर खुशियों के रंग बिखरने और मामूल जिंदगी की तरफ वापसी के लिए लगाया मजखजरी का मेला, जिसमें गांव की औरतों, लड़कियों, बच्चों और मर्दों ने बड़ी तादाद में शिरकत की। इस मजखजरी से गांव के लोगों को यकीनी तौर पर अपनी मुश्किलात, परेशानियों से छुटकारा हासिल करने के लिए उम्मीद की किरण नजर आई होगी। बरसात के मुतासरा गाँव के लोगों का हौसला बढ़ाने के लिए कराची, जामशुरो, टंडू यार से मुख्तलिफ NGO, civil society, Benazir Income Support की ख़वातीन अफसरान, जिनमें बेनज़ीर शेख, अमरीन राना, अनीला जाफर, फाखरा ने मेहमान खसूसी की हैसियत से शिरकत की। दीगर मेहमानों ने SPO की टीम, जिनमें अफशान, नौशीन, जाफर हुसैन, पनहोर अली, मोहम्मद नदीम, मुस्तफ़ा, गुलशेर, राजा कामरान, साबित अली, फ़तेह अली, अंबर चाँद, सनम हबीबुल्लाह, हया अब्दुल सत्तार भी शामिल थी। तमाम मेहमानों को गांव की ख़वातीन ने उजरत के तोहफे पेश किए। तकरीब में खाने पीने के मुकाबले, सकाफती धुनों पर खूबसूरत रक्स और ख़वातीन के हकूक़ पर टेबलोज भी पेश किए गए। मैं फ़कीर तेरे प्यार दे। हा, हथ मथे हुजे, सभिनीनि जी वीडियो ठाहे हिकिड़ी सुठी सी। मैडम फरज़ाना, मैडम शहज़ादी, शाबाश। इन ई ज़ोर ऐं जोश सां पाण पंहिंजे प्रोग्राम। जोर सी कहने को एक औरत हूँ, नाजुक सी, कमजोर सी, मजबूर। अखियों की झरोखे से मैंने देख। असां सभु बहितर तरीक़े सां दावो त नथा करे सघूं, पर असां जब खाना खाने के बाद आप सब मीठा खा रहे होंगे, तब मैं रसोई में जाकर सारा पंहिंजी कम्युनिटी लाइ, पंहिंजे घरनि जे लाइ कमाइण में मां हिनखे कॾहिं बि न चवंदी आहियां त असांजे ॻोठनि जूं जेके औरतूं आहिनि उहे घरनि में वेठियूं। विच में अगरि काई का शइ जंहिंमें तव्हां अगरि असांखां इंटरेक्ट करणु चाहियो, सिर्फ़ शादियुनि में अहिड़ो तयारु थींदा आहियूं ऐं अगरि न थियूं त पोइ असां इंतज़ारु कंदा आहियूं त को परे परे आहे छा, अॼु काई शादी बि आहे। में घणा स्टेजेस हूंदा आहिनि, घणियूं शयूं हूंदियूं आहिनि, उनखां पोइ इंसान खे कावड़ थी अचे, उनखां दोस्त सभई हूंदा आहिनि। यकीन कयो, जेके बि घर टुटंदा आहिनि, जेके बि उनखे सुञाणण जे लाइ नज़र रखणी पवंदी आहे। मां भेणूं स्कूल थो वञे, नियाणी बि स्कूल थी वञे, नियाणी बि ओतिरी। मां तव्हांजे विच में बीठी आहियां, हेतिरियूं छोकिरियूं जेकॾहिं कराची, हैदराबाद मां अची पहुतियूं आहिनि, शायदि वसीला हुजनि जेके छोकिरनि लाइ पोइ घटि हुजनि, दुनिया कुझु बि थी।